ਰਾਹ ਆਏ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਨਾ ਸੋਲਨ ਤੋਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਆ ਜਿੱਥੇ ਕੋਈ ਝਰਨਾ ਵਗਦਾ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦਾ ਇਹਦਾ ਨਾਂ ਕੀ ਆ। ਆਹ ਤੇ ਪੂਰੀ ਆਫ ਰੋਡਿੰਗ ਵਾਲਾ ਸਿਸਟਮ ਹੋ ਗਿਆ। ਇੱਥੇ ਝਰਨਾ ਤੇ ਲੱਭਿਆ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਅਜੇ। ਸੋ ਆ ਗਏ ਆ ਯਾਰ, ਇੱਥੇ ਨਾ ਇੱਕ ਹੈਰੀਟੇਜ ਪਾਰਕ ਆ ਇੱਥੇ ਸੋਲਨ ਤੋਂ ਭਾਈ 10 ਕਿਲੋਮੀਟਰ ਪਹਿਲਾਂ ਸ਼ਾਇਦ ਹਨਾ, ਨਹੀਂ ਘੱਟ ਹੀ ਆ, ਮਤਲਬ 7-8 5-6 ਲਾ ਲਓ ਤੁਸੀਂ। ਇੱਥੇ ਨਾ ਹੈਰੀਟੇਜ ਪਾਰਕ ਤੁਸੀਂ ਪਹੁੰਚ ਜਾਣਾ ਨਾ, ਥੱਲੇ ਜਾ ਕੇ ਥੱਲੇ ਨੂੰ ਰਸਤਾ ਜਾਂਦਾ, ਉੱਥੋਂ ਅੱਗੇ 1.5 ਕਿਲੋਮੀਟਰ ਸਿੱਧਾ ਜਾਈ ਜਾਣਾ ਤੁਸੀਂ, ਉਹਨੂੰ ਕ੍ਰੋਸ ਕਰਕੇ। ਹੈਰੀਟੇਜ ਪਾਰਕ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਸਾਰੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਉੱਥੇ। ਤੁਸੀਂ ਜਾਣਾ ਪਤਾ ਕਿੱਥੇ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸਦਾ। ਆਹ ਵੇਖੋ, ਤੁਸੀਂ ਜਾਣਾ ਇੱਥੇ, ਆ ਪਹਿਲਾਂ ਇੱਧਰ ਵੇਖ ਲਓ ਕੀ ਆ। ਓਏ ਹੋਏ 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 ਹੋਏ, ਉੱਥੇ ਲਾਉਣੀਆਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀਆਂ ਗੱਡੀਆਂ, ਇੱਥੋਂ ਆਉਣਾ ਤੁਸੀਂ ਅੰਦਰ ਨੂੰ। ਆਹ ਰਸਤਾ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਸਿੱਧਾ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਚੱਲੇ ਉੱਥੇ ਝਰਨੇ ਦੇ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂ। ਉੱਧਰ ਜਾ ਕੇ ਆ ਪੁੱਛ ਲੈ, ਚਲੋ ਜੀ ਚਲੋ। ਫੋਟੋਆਂ ਬੜੀਆਂ ਵਧੀਆ ਹੋਣੀਆਂ ਇੱਥੇ। ਆ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਜੰਗਲ ਬੂਟ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਭਾਈ। ਚਲੋ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ। ਵੇਖੋ ਕੀ ਇੱਥੇ ਆ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਬੈਠੇ ਆ। ਆ ਇਹ ਨਜ਼ਾਰਾ ਕਿੱਥੋਂ ਕਿੱਥੋਂ ਹੋ ਕੇ ਆ ਗਏ ਆ ਇੱਥੇ, ਜਿਹੜਾ ਮਜ਼ਾ ਆ ਰਿਹਾ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਮੌਸਮ? ਕਿੰਨੇ ਨੰਬਰ? ਨੰਬਰ ਹੈ ਨਹੀਂ, ਨੰਬਰ ਹੈ ਨਹੀਂ। ਬਹੁਤ ਵਾਰ ਹਿਮਾਚਲ ਆਏ ਆ, ਬੜੀ ਲੱਗੀ। ਸਹੀ ਗੱਲ ਆ। ਠੀਕ ਆ ਭਾਜੀ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜੀ। ਕਿੱਦਾਂ ਲੱਗਣ ਪਿਆ? कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा। रोबी हम वीडियो ये जो लिखा हुआ है यहाँ पे सावधान कपड़ा मत फेंकना, क्या मतलब है इसका? यहाँ ना बंदे फेंक जाते हैं ना, यहाँ कपड़े कुपड़ा फेंक जाते हैं नहा धो के। हाँ, तो फिर क्या होता है? फिर होता है ना, जैसे हमारे यहाँ बाबा जी रहते हैं, इसकी छाँव में आ गया बंदा, अच्छा, तो गलत हो जाता है। गलत हो जाता है। हाँ जी। हुआ कभी ऐसा, देखा आपने कभी? हो सकता है ऐसे, हो सकता है। मतलब एक वो है सोच है कि ना भी कि हो सकता है, कभी होया तो नहीं। बाकी चलो वहम भरम इंडिया चलते रहते हैं, ये अपनी अपनी मानता भी है भाई, है ना। मानते हैं लोग हिमाचल तो वैसे काफ़ी लोग मानते हैं। चलो जेड़ा भी इतने आंदा कभी कपड़ा नहीं अपना सुट कितने जाना हम बता देते हैं, ठीक है भाई। चलो ठीक है भाई, गंदगी ना फैलाए। गंदगी तो फैलानी नहीं है, वो तो हमने इसी में बता दिया है। ना ना ना, कभी नहीं वो नहीं। चलो ठीक है भाई। उसका दोष हमारे को लगता है, अगर मान कोई बाहर का लोग यहाँ आते हैं, हाँ, और यहाँ गंदगी फैला जाते हैं, अच्छा, तो ये बाबा जी हमारे को मतलब इसमें दंड करते हैं, मतलब दंडित करते हैं सारे लोग, सारे गाँव भाई। पूरे गाँव वालों का, सारे पिंड वालियां ਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆਉਂਦੀ ਹੈ। ਇਹ ਜੋ ਕਹਿੰਦਾ ਪਿਆ, ਚਲੋ ਉਹ ਮੰਨਦੇ ਨੇ, ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਮੰਨਦਾ, ਤੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਉਂ ਗਲਤ ਕਹਿਣਾ, ਹਨਾ। ਬਾਕੀ ਜਦੋਂ ਵੀ ਯਾਰ ਕਿਤੇ ਵੀ ਜਾਂਦੇ ਤੁਸੀਂ, ਆਪਾਂ ਸਾਫ਼ ਸਫਾਈ ਰੱਖਣੀ ਹੁੰਦੀ ਉੱਥੇ, ਕਦੇ ਗੰਦ ਨਹੀਂ ਪਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਬਾਕੀ ਚਲੋ ਹੁਣ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਵਾਪਸ। ਹੈ ਬਈ, ਹੁਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਵਾਪਸ।
चढ़ के सारा थोड़ी जी चढ़ाई आ, कुछ नहीं होंदा, इन्ना कि बंदा कर ही लेंदा। बड़ा स्लिपरी है यार, हाँ इत्थे फाइनली पहुंच ही गए। हुण चलते हैं चंडीगढ़, उत्थे जाके मिलते हैं तुहानूं। इत्थों निकलीए बस हुण टाइम नाल, थक गए बहुत ज़्यादा। उनको पहली बार हॉर्न मार के उन्होंने स्पीड कम करने के बाद फिर पूरा निकाल दी गाड़ी यार। और बची कितनी जगह थी यहाँ पे, एक बात बताओ। आपकी कंप्लेंट वो भी कर रहे हैं, आप कैसे आ रहे पीछे से? नहीं हाँ वेखो जी, हाँ हेलो टनल आ गई है जो आप चंडीगढ़ तो वापस जाते हैं। देख रहे डॉक्टर साहब गड्डी वड्डी है। ਗਰੀਲਾ सो फाइनली पहुंच गया घरे। रात के बज गए 8। बहुत ज़्यादा थक गए हैं यार। फोन करते हैं रेस्ट, सवेरे ऑफिस भी जाना है। सो वीडियो नू करते हैं इत्थे खत्म। आई होप तुहानू सारिਆਂ ਨੂੰ पसंद आई होएगी। अगर आई तो लाइक शेयर सबसक्राइब जरूर करो। सो वीडियो नू करते हैं इत्थे खत्म। मीनवाइल स्टे सेफ, स्टे हेल्दी, स्टे सैनिटाइज्ड। बाय बाय।